भोजपुरी गीत संगीत के 6 गो विधा है। कौन सा है? हम गावतनी तो नारदी विधा है। एगो बिरहा होला जना में लोहा के कटताल बाजे। विदेशिया जना में लौंडा के नाच होला और घरऊ लीला देखावल जाला। लोकगीत बाकी अब लोकगीत रह नहीं गए। अब लोकगीत फोक गीत में बदल गए बिया। वो कैसे? और फुहरे गावला के चलते बिहार में कानून बनल है। बिहार में कानून बनल है परसों से। हर जिला के पदाधिकारी डीएम के चिट्ठी गई बा कि जाति सूचक जो गीत गाता है उससे अरेस्ट किया जाए। चोलिया साहबा बेलौजिया में जो हाथ डालता है उससे भी अरेस्ट किया जाए। कानून बन गया। जो मर्द होकर के नारी बनकर साड़ी पहनता है उससे भी बंदी बना लिया जाए। एक जना गोइल बड़े कानून बन एबरे जना कोइले तो हमरा के फोन करवन जे तनी ब्यास जी हम का करी तारा हमको न पदाधिकारी है चुनल एगो प्रतिनिधि है तो जन कानूनवा बता हम तुर दे विदेशिया लोकगीत गोड़ाऊ पखाऊ ये हमने के विधा है मन बाबा। हमरा हनुमान पाठक दिहल नहीं एकरे सुन के फागु पंडित गौलर ले हम ना रहबियो सैया तो रौरी महलिया सब तीन के बोलिया ये हनुमान पाठक दिहल चल जय हो जय हो। आज की चीज जन दिया पुरानी पद्धति है बाकी नौका लोग एकरे के नुगावे सकता हम एकरा पर चौगुन बजावे सकता बाकी हम एकरा के भी बरकरार रख ले जन्नी तो फिर में अरे परल में चिड़ैया जी असहैया हो परल में चिड़ैया जी असहैया रहो जय मोबाइल बड़े मच को हाँ लॉज चलती बाबा सावधानी मैया जाऊ सावधानी मैया जी कैसे नंद म्यूजिक हाय देखा विदेशिया हाँ सावधानी होखे लगी नच देखब लगी है कहे जिया जिया बाह बाह कहाँ रहलो अइबा के डेरे पर चढ़ चली सबका हंसी छूटे बाकी ओकरा ना जेकर चौकिया रहत रहे से का उते चौकिया वाला फेर में पर के बिना कोनिए के पार हो कहीं लौंडा ढक जा के तूर मत दो ई नचिए सके अरे परल
सन मुदैया जी सहैया हो